नन्ना रई। तेरा अक्कुन देवान साहेबस तेंगेलिस सेना बोर एकास। तेरा ईद गा मंजा पढ़ू लिखू ख़द्दर ही जोंख़र रई। अगर ने पढ़चर लिखचर के जे सीनियर रअनर और ने पढ़ाई लिखाई ती नेखय नाता रिश्ता मल्ला, आर हूँ अगर पुथी चिपनर, छपतानर, होले आर गे हूँ चान चान महबा चिई कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी। इदिन हूँ अख़ना चाड़। अन्नु आर भिखु तिर्की गुट्ठी नेखा नेखा नामे तेंगा लगियस, आर ने हूँ पढ़ाई लिखाई ती नाता रिश्ता मल्ला, कॉलेज ती, पढ़ाई ती, लेक्चरर, स्कूल मास्टर, एन्दरा हूँ मल रहचर। पहें आर टूड़ियर, आर गे महबा लिटरेरी सोसाइटी चिच्चा। तो अक्कुन ढेर बेड़ा रई। इसन एरा और ओन्टे मइय्याँ है सुषमा फिरदिना टोप्पो। आद अस्ते की एमए पास नंजा, असम नू बेंजा मंजकी रई अदी स्टीफन सिंह। और आद असल पहें राँची नू मार हाई स्कूल नू बस्ता लगिया। तो असल इसन असम मा बदा लगी। एरा असन प्रबोध टोप्पोस उक्कर। प्रबोध टोप्पोस असम ता आलस। सौंसे घमंड मन्ना गही कत्था। तो आस इस्ते केरस राँची यूनिवर्सिटी और राँची यूनिवर्सिटी आस कुँड़ुख़ नू। आस गे मन थपे थपना। आस एकले आलस आस। प्रबोध टोप्पोस असम ता एकले आलस जे कुँड़ुख़ ती एमए नंजका रअस। तो कुँड़ुख़ गही एन्ने मना लगी, औंगे एन ई बआ बेद्दन घड़ी घड़ी, का मला कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया, सौंसे हिन्द राजे नू एकासे दव दव नलख नना लगी, और नाम इदिन जोड़रआ लगदत, ढेर बग्गे आलर जोड़रका रअदत। अक्कुन चैप्टर चिई फरी राजी राजी, 13 गो राजी नू कुँड़ुख़र रअनर, कुँड़ुख़ कछनखरनर। और तेरहो राजी नू चैप्टर चिई फर रअनर। अक्कुन मा बरचर आर ही नामेन मा नंजकन, डॉक्टर उषा दई नामे नना लगियस, देवान साहेबस हूँ नामे नना लगियस। पहें इसन ने ने बरचका रअनर आर ही कलेन नामे नंजकन। तो नामे मंजा। और एरा कुँड़ुख़ इसन एरा धनेश्वर मिंजस इसन उक्करस। ईस हूँ नलख नन्दस। पहें एरा ईर ढेर बग्गे आलर पड़दा ही ख़ोख़ा तरा रअनर, पहें कुँड़ुख़ गे नलख नना लगनर। और आरिन सौंसे कुँड़ुख़र गे, हिन्द राजी ता कुँड़ुख़र गे आरिन याद नन्ना चाही। का ने ने कुँड़ुख़ गे और कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे नलख नना लगनर। और कुँड़ुख़ ख़ोंड़हन तंग्है राजी नू एकला मला, भारत राजी नू, हिन्द राजी नू और विश्व ही स्तर पर, स्तर गे हूँ आर नलख नना लगनर का नम्है कुँड़ुख़र अजे परिदका समाज रई, अदी पाँती एकासे बरओ, और एकासे नाम पाँती मना ओंगोत, नाम हूँ, नम्है हूँ कत्था ती, नम्है नुकरी ती, नम्है संस्कृति ती, सौंसे हिन्द राजी नू नम्है मान सम्मान एकासे नम्है मनो, अदी गे नमा गे घोखना रई और अदी गे नमा गे चिहुट नन्ना रई। कत्था गे ढेर बग्गे रई, इन्ना बैसकी मना लगी, ढेर बग्गे आलर गे बअना रई, ढेर बग्गे आलर ही कत्थन मेन्ना रई। औंगे एन एंग्है कत्थन इसन नू मुंजदन और एंग्है कत्थन मेना गे एन धैन निमन बअदन एन धैन। अक्कुन नाम ईरकत नम्है हिन्द राजी बकुड़िया ख़ोंड़हा ता नम्है पिचुस एडिटर डॉक्टर हरि उराँव दव दव कत्था तिंगियस। एन होरमर ती गोहरारदन कि नाम ओर्मात ओंघोत आसे गे थपड़ी ठोकोत। जे लेखे एन तिंकर अचकन कि हिन्द राजी बकड़ुड़िया ख़ोंड़हा चान चान कुँड़ुख़ महबा चिई और इदना हूँ नाम चिओत और इन्ना नेका गे चिओत अदिन एन निमन तेंगोन और अत्तिक ती मुन्द एन मइय्याँ एड़दन इन्ना ता कोहाँ पहियास कमलेश्वर भइयोसिन, ताकि इसन बरओस मइय्याँ। और आसी संगेम इन्ना नम्है जतेक भी मइय्याँ कंडो नू उक्कानर, अबड़ार हूँ आस संगे सहयोग चिओर। ई नम्है हिंदराजी बकड़ुड़िया खोंड़हा तरती जो महबा चिदत, कुँड़ुख़ महबा 2022 ता इन्ना चिओत। इदना ता हिंदराजी बकड़ुड़िया खोंड़हा तरती नाम कुँड़ुख़ महबा होनरारी फेलोशिप जो चिआ लगदत, आदिन एन एड़ओन, कटी दव लेखे मेनके उर्मी उल्ला कुँड़ुख़ भाखान बछाबआ गे, बीड़आ गे, परदआ गे आद सिहुट ननी, और आद एसान के काला गे, चाहे अदी गे बस नू काना रई, या एसान के काना रई, आद अंड़सी दिम काली। तो अदी नामे हिके मेना बेद्दर ना, अदी नामे हिके डॉक्टर उषा रानी मिंज, आयो उषा रानी मिंज। तो धपी बओन कटी आयो बआ बेद्दम, लेकिन नामे दिम आगे तोड़री काली, एन्देरगे डॉक्टर हिके अदी। हाँ, तो अक्कुन एन एड़दन नम्है आयो डॉक्टर उषा रानी मिंजो। नम्है डॉक्टर उषा रानी मिंज ही जनम मंजा 1/3/1947, जो 75 साल मंजा केरा। इदी जनम अड्डा हिके रईपाट पहाड़ी जगह, डिस्ट जशपुर, छत्तीसगढ़। और बाबासी नामे हिके लेट बी मिंज, साय बी मिंज, ब्लासियस मिंज। और ईद नम्है उराँव शेड्यूल ट्राइब हिके। ईद MA Hindi literature with merit CMD College Bilaspur ती नंजा। B.Ed Government College of Education Bilaspur ती नंजा। PhD Ravishankar Shukla University Raipur. इदी दिलचस्पी अनेक दव रई लोक कथा, अस्ता जे नम्है साहित्य अदी खोजबीन नन्ना, और जैसे कुँड़ुख़ सादरी नू, उर्मी नू, जे लेखे आद पाड़ी, बीची और नमन सिखाबी, ईद अनेक कोहाँ नम्है बहमे नन्ना कत्था हिके, महबा बही कत्था हिके। 31 साल पढ़ाबाचा और ईद प्रवक्ता रहचा और लेखक, संपादक रहचा और ईद कुँड़ुख़ लोक कथाय गही चाजना पेद्दा नू ईद अनेक दव लेखे काम नंजा। और नाम एरदत उर्मी गुसन, जैसे ICITB, Indian Confederation of Indigenous People, अबड़ा गुट्ठी अदी हूँ अध्यक्ष हिके, और कई खोड़हन ता आद अध्यक्ष हिके, और आद इन्ना हूँ पुख्ता कोहाँ सामाजिक कार्यकर्ता हिके। ईद नाम अक्कुन तिंकन हियाखोल डंडी आद लिखचा 2009 नू, और दव लेखे अक्कुन अदिन उर्मी खोड़हा नू आद काम ननर की अक्कुन दव लेखे नम्है अगुवाई नना लगी। नौकरी 1978 नू लेक्चरर और हिंदी डिपार्टमेंट नू रहचा और प्रोफेसर और मुख्य हिंदी डिपार्टमेंट नू रहचा। और 2009 नू प्रोफेसर और हेड डिपार्टमेंट ऑफ हिंदी रहचा। 2011, 2012 और 2017 नू नम्है हिन्द राजी वकलुड़िया ख़ोंड़हा गही मंची बीड़ी रहचा और 2013 नू एडिटर, नम्है ख़ोंड़हा गही एडिटर रहचा, कुँड़ुख़ डगरे जनरल ही। और 2012 ती अक्कुन गूटी मंची बीड़ी रई और नम्है भारतीय आदिवासी संगमम गही नम्है मंची भी प्रेसिडेंट हिके। और नाम एरदत कि आद ज्यादा का कुल समय मल्ला, बहु कोहाँ कोहाँ काम नंजा और उन्ना एरालदत। और इदी जनम कलम जे लेखे 1 मार्च 1947 नू मंजा, आ टाइम नू नाम जनमारका हूँ मा रहचकत। और अक्कुन नाम जनमारकत, जनमारकर की अक्कुन नाम यू खड़वा काम ननालदत। और ईद अक्कुन मंची बीड़ी ही रूप नू, ICRTP ही बेंच नू, नम्है आदिवासी रई, जल जंगल जमीन ही बचाव गे काम ननाली। तो एन इस अदिन एरदन और एन इदना 2022 ता, 2022 ता, रहा, हाँ, एक सेकंड। 2022 ता इन्ना नाम नम्है बाबा चिदात और जत्ते किसम पाहिया रअना, अबड़ा सोओर, अबड़ा सोओर, इदिन धरओर की जमा चिओर। वहाँ पाहिया संगी। जमा बराबर, बराबर, बराबर। जे लेखे नाम अख़दत कि नम्है ख़ोंड़हा PhD ख़द्दर गे, PhD ख़द्दर गे आद महबा चिई और इदना ता महबा तो चिदात चिओत नाम डॉक्टर निशा नीलम कुजूर। एन अदिन एरदन मंजा कंडो नू और आद इदना ता महबा झोंको। तो अक्कुन सहरारदन नम्है मंची बीड़ी और कोहाँ नम्है कोहाँ पाहिया सब जत्ते कालत ई मई गे इदना ता 2022 ही गाइस अवार्ड मुझे, गाइस, गाइस। नाम 5000 रुपया चिअदत इदी गे हर साल। जो भी आलर महबा नाम नेका गे चिअदत। थपड़ी ठोको। अक्कुन इसन बरचका रअनर नम्है इंटरव्यू होआ गे, तो आरिन एन सहर, आरिन एन बहमे नन्दन, उनको मैं धन्यवाद बोलता हूँ। तो इंटरव्यू खतरी एन इसन एरदन मझी नू, बीच में मैं आप लोगों को आमंत्रित करता हूँ। और डॉक्टर हरि उराँव,